भुवः रोहिणेयमावाहयामि स्वः सौतिमावाहयामि ॐ भूर्भुवस्वः सविष्टजमावाहयामि दक्षिणे विष्णुं महाविष्णुं शङ्खपद्मसुदर्शनगदाधरम् भजे सुवर्णगौराङ्गं पद्मस्थं कमलापतिम् इदं विष्णुर्चक्रमे त्रेधाग्रधे पदं मूलनमस्य भागं सुरे ॐ बुधग्रहस्य दक्षिणभागे देवं विष्णुं साङ्गं सायुधं सवाहनं सत्यपुत्रा परिवाभ्यो नमः पुष्पेण आसनं परिकल्पयामि ॐ उत्तरे अष्टाश्रमण्डले बृहस्पतिं देवसुराचार्य स्थिरो भविष्टरे ओजां गृहाण हेमाभां सर्वाभरणभूषिता बृहस्पतिं सिन्धुपमुत्तरास्यं स्वर्णाममाङ्गे रसमष्टगोणे दण्डाक्षमाला वरदण्डकमण्डलं दोर्भिर्युतं स्वात्मनि भावयेणि बृहस्पते आद्यमध्यवाचं बृहस्पतिं पीतवर्णं पीताम्बरधरं पीतगन्धपुष्पमाल्यालं संयुतबाहुं महाराजण्डमण्डल वरदहस्तं पीतचक्रपताख्यं कुशध्वजम् आङ्गीरसगोत्रम् सिन्धुदेहे पुष्यमे नक्षत्रजातं पाटुरास्वाष्टकोटं काञ्चनं प्रथमारभ्य दिव्यं मेरु प्रदक्षिणे कुर्वाणम् अद्भोर्धवस्तुवः बृहस्पतिमावाहयामि तद्दक्षिणे इन्द्रं पद्मासनासेनम् इन्द्राणे सहितं प्रभम् वज्राङ्कुशधरं ध्यायेत् सत्सरागणसेवितम् ओमिन्द्रं प्रणयन्तं पवनेन्द्रग्रस्सवर्तकं सवितारमिन्द्रं ददातु चक्रस्सुदस्य लोकमिन्द्रं मन्ये वितरम् आदरं च बृहस्पतिग्रास्य दक्षिणभागे जलदैवतम् इन्द्रं साङ्गं सायुधं स्वाहनं सहिते पत्नी पुत्रपरिवारसहितम् ओमिन्द्रमावाहयामि ॐ इन्द्राय देवता सहित बृहस्पतिग्रहाय नमः पुष्पेण आसनं परिकल्पयामि पूर्वे अर्धचन्द्राकारमण्डले शुक्रम् येहि शुक्रमहाभागसुस्थिरो भवविष्टरे भोजां गृहाण भोजेश सर्वाभरणभूषिता शुक्रं सितावं भृगवं सजातं भोजे स्मरोन्मुखमैन्द्रभागे गुरुं समस्ता सुरवंशजातं वेदे नमस्ते मदेवमस्ये शुक्यन्ते अन्यद्वेदन्ते अन्यद्विशुरूपे अहनेद्योनिवासी स्वाहि माया अवसिस्वदा भवभद्रादे भोषण्यराजस्तु श्वेतवर्णं श्वेतवल्कलजनजनाधरं श्वेतगन्धपुष्पमाल्यालंकृतं चतुर्भुजं वरदाक्षसूत्रदण्डकमण्डलहस्ता वज्ररजतकङ्कणकिरीटकेयूराङ्गुल्यकादिविधाभरणभूषितम् श्वेतच्छत्रपकापताकिनं स्ववद्भुजं पार्थवसगोत्रं भोजदेशे रोहि नक्षत्रजातं श्वेतदशा स्वोदरसमारोढं दिव्यं पेरुं प्रदक्षिणे कुर्वाणं पत्नी पुत्रपरिवारसमेतं सूर्यग्रहस्य पूर्वदिग्भागे अर्धचन्द्राकारमण्डले पूर्वाभिमुखम् ॐ भूः शुक्रमावाहयामि ॐ भुवः पार्थवमावाहयामि ॐ स्वः काव्यमावाहयामि ॐ भूर्भुवस्वः परिसर्पिनमावाहयामि ॐ तद्दक्षिणे शचीं सिंहासनस्तात् त्रिभुजां स्वर्णाभां रत्नभूषितां विरासनां शचीं ध्यायेत् रक्तां भरजां कुजाम् ॐ गन्धद्वारा